कयो याद करीम खे हर ज़माने जा आया मोहम्मद अरबी आलिम इमाम कितो हज़रत कासिम जो हला करया बयान साथी कुल था शेर शहीदा करे चढ़ो घोट घोड़े ते सैयद सरदार करे कसद जंग जो हलियो हज़रत कासिम शाह पर मना कई मीर खे होत हुसैन आए अकेलो ओ न छॾज मूंखे हराए तोखे मोकल न छॾज मूंखे हराए तोखे मोकल न तरवरी आया तबूअ में अलाए ओ अची वेठा वरिया माया गम में तन घोटन जे अग शेर शहीद थिया तॾहिं कई यादि तावीज़ सो जो बदल बाव कना बदो हुयसि बारातण में मूंखे हज़रत हसन शाह वालिद शरीफ़ हज़रत कासिम जो ॾोहिटो रसूल ख़ुदा तॾहिं फरमायो फज़ल सां हज़रत हुसैन जॾहिं वेड़ विलीअ जी तोखे फिक्र पोड़ा है खोलीअ है पढ़ज तावीज़ खे अलाए मुंहिंजा प्यारा मुंहिंजा प्यारा मुंहिंजा प्यारा बड़ी परूराई पीअ जो लाए ओ मिड़े मज़कूरा कल वसीयत पुट खे हुई हिन तरह अची मुंहिंजे भाव सां वेरी विढ़ींदा अकेलो न छॾज मुंहिंजे भाव खे मुश्किल जे वक़्त है किजना ओ
कुर्बान जिंदड़ो अलाए मुंहिंजे भाव मथा कुर्बान जिंदड़ो अलाए मुंहिंजे भाव मथा कुर्बान जिंदड़ो अलाए मुंहिंजे भाव तो तावीज़ खणी हलियो तकिड़ो अलाए ओ हज़रत कासम शाया अची चयाई हो तो हुसैन शाह के अदब इखलाक त चाचा ॾिसो हिन तावीज़ खे जो बदल बाह कना बधो हुयसि बारातण में मूंखे बाबा हसन शाह तॾहिं फरमायो फज़ल साईं हज़रत हुसैन त तूं वसीयत पीउ जी पारे पहलवान वठी हज़रत कासम खे तंबू मंझि आया भाउर सभु भेड़ा कया हो त हुसैन है शादीअ में वो ही शाह जी अला है वो मैदान करबला शादीअ मैदान करबला शादीअ तेरी जाओ जी अलाए मैदान करबला कदनो अम्या वेस वरियाम के अलाए ओ कपड़ा मुबारक त सूरत सोहणे सैयद जी कर सोहणा सिंगार नियाणी पाक निकाह में ॾिनी हो त हुसैन लाहूं ॾेई लुत्फ़ जूं शादी कयूं छा कुंवर घोट ॿई पाण में तंबू मंझि तयार सिज चंड खां सोहिणा सजण सरदार खिलीअ वेठा सेज ते मज़ा मोहबत घोट हिकु घड़ी वेठा हा मिड़ई रहियूं मन में आसियूं उमेद है अची म्या ओ काफ़िरनि सॾक्याला वो वॾे आवाज़ काफ़िरनि सॾक्याला वॾे आवाज़ काफ़िरनि सॾ कया अलाए
आए त हुजे न्या ओ मर्द हाथ में न नाला निकरी थी निर्वारा है त सुणिय न्याय ओ सदन जाओ थियो हज़रत कासम चाह अची चयाई हो त हुसैन शाह के अदब इखलाक तर मर किथे वञे कांध थो मुंहिंजा वारिस वसीलाए वो छॾे वेरन जे विच में की वञे को याराए तॾहिं ॾिनो जवाब तंहिंखे जो अहिड़ी तरीक़ा त मर्द खे मर्द छॾे वेहण नाहे रवाए ॾियो मोकल मूंखे त वञा मैदान मिलण थींदो पंहिंजो मैशर जे मागा तॾहिं कुंवार चयो कांध खे जो अहिड़ी तरीक़ा वो किथे हूंदे कारणी मुंहिंजा वारिस वसीला त हूंदसि नाना नबीअ वटि या बाबा हसन शाह या हूंदसि ॾाॾा अलीअ वटि वो या अमा फातिमा ईअं चई न्याय वो छॾाए पहिराण पंहिंजो है वो हलियो हज़रत कासम शाह छॾाए पहिराण पंहिंजो हलियो हज़रत कासम शाह न्याय सजाए पहिराण पंहिंजो ऐं हलियो हज़रत कासम सां है अजल न्याय ओ दोस्त करे वाला मर्द की न मुड़ा है तोरा न्याय ओ अचन हथ में सामा तलवारा काई पोतो काफ़िरन में जाबिर जवान आए बिजलीअ जी बरसात थी तजली तलवारा राणन राजूं रुख सां क्यों गाज़ी हथ गुरदा मारींदा विया बरदूदन खे विया हावीअ मंझ हणंदा ताजे रत तरण लॻा मुंहिंजे घोटन जा घोड़ा माझी अचन मच ते पतंग परवाना है त उन पुण न्याय ओ आजिज़ क्या मुंहिंजा मुंहिंज मोचारा मोहम्मद मोचारा आज क्या है मुझे मोहम्मद मोचारा
आजिज़ क्या है मुझे मोहब बोचारा सॾ करे पाणीअ घुरायो कना होत हुसैन काहीअ पहुतो कासम खे किरायो घटकाए सतावी अजरह जान में वा लॻल लतीफ़ा तन माथे उड़ो रतरेला डराए मेहंदीअ जी पर फिलहाल गुल गुलाबी नाज़बू सुरहा बुकारा वठी हज़रत कासम खे तंबू मंझ आया अची मां पुट जा अहिड़ा हाल ॾिठा तॾहिं वेही हवस हवा खां निकिरी थी फरमाए फज़लाए राणा रातड़ियूं तूं सगर कर न सुञा कॾहिं दारुल बका फनाह खे हलिया दारुल बका उन ॾींहं ओ उन ॾींहुं शादी शाह जी वो उन ॾींहुं शादत उन ॾींहुं शादी शाह जी उन ॾींहुं शादत शादी शाह जी उन ॾींहुं सादत ओ वासुल थिया विसाल जो दुनिया आखिरत रब जाने हिन राज खे ॿिया आरिफ ॼाण नथा कहिड़ीअ ताक़त साहिर खे जो करे बयान साहिब तन खे सारायो कादिर कुर्बाना शहीदन जी मूंखे मोहबत ॾे मौला मरा महबूबन अॻियां आया उमेदा पांधी पर तो तव्हांखे दुनिया आखिरता चओ सलवातूं सलाम हज़रत रसूल नबी करीम सरवर ते अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना ऐ लख हरदम हमेशा ऐ उम्मती म्या